राम राम किसान भाइयों। तो आज म्हारे तावड़ा पोखरोज सोटियो है गुजरात का किसान। खेती देखण के केड़ी खेती है रमेश जी के, ई नमकीन पाणी मतलब खारी पाणी केड़ी खेती है। तो पोखराज, खेती केड़ी लागी थाने? खेती सही है। सही है? जोरदार बढ़िया एकदम? जोरदार बढ़िया। ने खारे पाणी में खेती करणी थोड़ी मुश्किल है कोई? रिजको बीजो, हमने पूरे पूरे खेत को निरीक्षण कियो पोखराज फेर ना। एन ए है यावरपुरा ढाणी डीसा का, बनासकांठो जिलो होगा। बित आया देखण हारू खेती के भाई रमेश जी केड़ी खेती है। यो पहल के भले बाड़मेर हम आया एन हम के पोखरोज आया डीसा हूँ गुजरात हूँ हमने देखण ने, जो देखन कहो कि भाई खेती बढ़िया है। पोखराज, हकीकत में देखी? ना, ना, सही है। एन वो कटाड़ो लसण देखियो? वो की करे? वो ही रेडी है। जोरदार है कोनी? जो कोई एक निरीक्षण करनो जरूरी है। हाँ, निरीक्षण करनो जरूरी है। आन देखन ठा पड़े ने वीडियो के मां तो मैंने के एडिट करन बता दे। आजकल के है के एआई को जमानो, जक दाव बे तो के शॉर्टकट लेन बता दे। जना कई कई किसान ठेठ देखण आवे के हकीकत की बात हासी है खोटी है। पोखराज, हम की हकीकत लागी थाने? ना, हकीकत है, सही है। एकदम सही लागी। तो लाइक ठोकबो करियो, सपोर्ट करबो करियो, आगे आगे थोड़ा थोड़ा वीडियो शेयर करबो करियो। जय सिया राम।